नमस्ते प्रणाम। हम विकास VIP भैया हो यहाँ के हई हमारे बड़ भैया। बोली भैया। हमार नाम आप सबके भाई भोजपुरी गायक लालू यादव आप सबके प्रणाम करतनी। हमारे भाई भेटा गए बड़े तो सुनी हो कि तनी इनके मुँह से कुछ सुनल जाओ। तो नमस्ते प्रणाम। हम विकास VIP यहाँ हमरा के दुलार प्यार वालों दिले बनी लोग। विकास VIP के पटीदार के पूरा गाँव थारी ला और भैया हो कह के पहले आ तनी यहाँ के तनी ध्यान हरिंदर भैया बस तो बोलिए। आई हम राइटर हरेंद्र सानी व्यास, हमें संगीतकार बलन लालू व्यास, विकास बाबू हमार एक्टिंग में भरपूर गीत एगो हम गौले रहनी की बहुत मिलियम गइल बा। रोलो से प्यार बा दुलार बा कि सहयोग रही तो सब कुछ मिली। गीत गौले रहनी की लिखले रहनी। कौन गीत रहे? कि दर दर दैया भटके नहिया और जब से यारवा रूठ गई ई पत्थर बाए दुनिया शीशा के दिल टूट गई। वाह। एक गाना पर बहुत हम प्रसन्न बनी। हमारे संगीत के लालू व्यास बनी। रउआ लोग का सहयोग प्यार बा। एगो औरी हमरा गाना का रिलीज होले जा रहा बा। गीत नहीं दिले लेकिन काल परसों में दे दी का विकास बाबू। सही बात बा। जैसे बोल बा हाँ बोल बम। कि नागा बाबा बस गईला हमनी के परनवा में। नागा बाबा अरे बस गईला हमनी के परनवा में। ललुआ के हरदम रखियो अरे मनवा में हो बाबा बस गईला हमनी के परनवा में। ठीक है। राम राम भैया। नमस्कार। नमस्कार।